लबाड़ स्टूडियो में अवां जो खुशामदीद। मां आहियां अवां जो होस्ट आमिर सुमरो। हिन सोणी सिंध अहिड़ा भला फनकार पैदा कया आहिनि जन जो को मिसाल ई नथो मिले, जीअं उस्ताद जुमन आबदा परवीन, जलाल चांडियो, उस्ताद मोहम्मद यूसुफ, शमन अली मीराली, मंजूर सखरानी जन पूरी दुनिया में सिंध जो नालो रोशन कयो आहे। केतिरनि ई फनकारनि खे अलाह साईं गले ऐं सुरनि सां नवाज़ियो आहे ऐं के वरी पंहिंजे मुंहुं ॻाईंदा आहिनि। लबाड़ स्टूडियो में असां अवां जी अहिड़नि केतिरनि ई किरदारनि सां मुलाक़ात कराईंदासीं। अॼु जो असांजो महिमान आहे यकतारे चपड़ी जो बेसुरो फनकार नबन नोलाई, जंहिंजे ॻाइण सां माहौल तमामु ख़राब थी चुको आहे। अरे जंगल में ढूंढा के शहरों में ढूंढा, अरे मुझको कोरी ना कहीं नहीं मिली। बराबर है साईं, मां तव्हांजी सूरत ख़ती चेक करण त न आयो आहियां, मां तव्हांजो तारुफ़ करायां पियो, मूंखे तारुफ़ त कराइण ॾियो। साईं मुंहिंजा कलाम बि मुंहिंजो तारुफ़ आहिनि, तव्हां सॼी ॻाल्हि छॾो, तव्हां इहो ॿुधो त नबन नोलाई छा थो चए। हा ॿुधो गौर सां। गुल अहिड़ी तरह पिया हवा में लुड़नि, को यस पियो करे को नो पियो करे, को यस पियो करे को नो पियो करे, को यस पियो करे को नो पियो करे। मीटिंग्स अलाए कहिड़ियूं अथनि, को यस पियो करे को नो पियो करे। राही को यस पियो करे को नो पियो करे। उस्ताद डायरियूं तो घर विसारे आया। हा भलो करे आया, इहो मवाद आहे न पंहिंजो सॼो। हाणे तूं ईअं कर, ओ चौक ते जेको वेठो आहे न सब्जी वारो, हा उन को किलो पटाटा, सावा मिर्च धाणा मसालो वठी उहो तूं घर हल, मां प्रोग्राम पूरो करे आयो। मजे लाइ चओ वञी, उहो ॾींदो तोखे। हा यस पियो करे को नो पियो करे करे करे। फिर साहब ये कियो सारे मवाद हाणे। सर ही कलाम तो मुमताज लाशारी साहब जो आहे, वो इन सिंध जो बेहतरीन फनकार आहे। घट में घट उनखे त बख्श कयो। तव्हां इहो ॿुधायो तव्हां राग जी सिख्या कंहिंखां वरिती? साईं मूं सिख्या कंहिंखां कान वरिती, ऐं ढोर चराईंदो, ठीकु आहे न, बकरियूं चराईंदो हुउसि। ईअं रोड सां वेंदे वेंदे कंहिं टेप हलाए को अधु को गानो हुनजो ॿुधो, अधु को गानो हुनजो ॿुधो, ईअं ॿुधंदे कंदे सिख्या थी वई। बसि शौक़ में ॻाइणु शुरू कयोसीं। तव्हां सॼियूं ॻाल्हियूं छॾियो, हिकिड़ो अंग्रेज़ी कलाम, पुराणो कलाम अंग्रेज़ी रीमेक कयो अथव, मां तव्हां उहो ॿुधो। 4 days together eating, walking is a word this thing, why to me to बेज़ार, छा चवंदा माण्हू ॾिसी चार। 4 days together eating, walk is a word this thing, मतलब समझाइणो पवंदो। 4 ॾींहं गॾु खाधो हो, घुमंदे गॾु दुनिया ॾिठो हो, 4 ॾींहं गॾु खाधो हो, घुमंदे गॾु दुनिया ॾिठो हो, छाचो जो थी वए तूं बेज़ार, छा चवंदा माण्हू ॾिसी चार। इहो आहे मतिलबु साईं। सर कुझु ख़्यालु कयो, ही शमन मीराली जो पुराणो कलाम आहे, तव्हां पंहिंजो कुझु ॿुधायो। साईं मुंहिंजा पंहिंजा कलाम न आहिनि, मां मिड़े हितो ॿुधी हुतो ॿुधी ठोके छॾिया कलाम। ईअं हूंदा न, असां अहिड़ा फनकार, असां उहे फनकार न आहियूं। असांजो जेको केस्ट आहे, असांजो दोस्त खसे वेंदा आहिनि, ऐं मेलनि में असांजूं केस्ट हलंदियूं आहिनि, मेला आहिनि न, मेलनि में असांजूं केस्ट हलंदियूं आहिनि। वॾी मशहूरु असांजी केस्ट आहे, लाहौती जो इलाना 10 रुपए गिलास आहे, लाहौती जो इलाना 10 रुपए गिलास आहे, इहे मुंहिंजूं केस्ट आहिनि। सभई दोस्त मां खसे वेंदा आहिनि। साईं तव्हां इहो ॿुधायो, तव्हां कॾहिं हज़ारनि जे मजमूरे में लाइव परफॉर्म कई आहे? हा साईं, असां हिकिड़े प्रोग्राम में लाइव परफॉर्म कयोसीं। उते पोइ छा थियो जो रश लॻी पई ॾाढी, लाइटिंग हुजे ॾाढी, मेले जो समा हुजे। असां वियासीं उते ॻाइणु शुरू
कयो मां ॻाइणु शुरू कयो सही पिटाल पोइ त आस्ते आस्ते ख़ाली थींदो वियो उन्हनि जो को मसइलो हूंदो पंहिंजो हमरा हिकिड़ो बंदूक खणी अची बीठो परेशान थी वियुमि मां चयो हाणे छा कयां मूंखे चए तूं परेशान न थी तूं ॻा मां उहो माण्हू ॻोल्ही थो पिया जेको तोखे वठी आया पहिरीं गोली हणंदुमि हुनखे पोइ तोखे हणंदुमि बसि पोइ इहे समय मुंहुं मां कढियो ने अची जो लेटायो ने धूड़ करे छॾियो ने धूड़ माना साज़ी करे कुटिया ने मागे कुटियो ने भॼी जान छॾाई मां सूर थड़कारनि जा सूर तां ख़बर के साईं पोइ अवां अञा बि ॻायो था शर्म नथो अचे अव्हांखे हा साईं असांजी सिख्या न आहे बाक़ी तव्हांजी सिख्या आहे वाह वाह इहे कलाम आहिनि न तव्हांजे कलाम ॿुधायो कार वॻो सोन सॻो बाज लॻो जॾहिं माण्हू भॻो वेंदो हुनजी कढ लॻणो मां हाणे त तव्हांखे कलाम ठाहे ॾियां तव्हां त ई कलाम ठहंदो हिकिड़े मिंट में अहिड़ा हूंदा आहिनि फनकार शाइरी बि असांजी पंहिंजी हूंदी आहे ईअं सम्झो खीसे मां शाइरी कढी लिखंदासीं कार कुतो तोखे पटे परी जंग में सुई तूं हणा वञी और जंग में इहे हूंदा आहिनि कलाम झटपट में ठाहे वरितासीं ख़बर पई तव्हांखे तो भां सारी भेण ख़ुदा जो कार टुटरे तव्हां जाली फनकारनि ते एॾी चोरी ही कलाम त फरज़ाना परवीन जो कलाम आहे ऐं तमामु मशहूरु कलाम थियो तव्हां त इन जो बि टंगो भञी छॾियो चङो भला ॿियो ॿुधायो शुक्र अल्हम्दुलिल्लाह छा मतिलब तव्हां चयो न कुझु ॿियो ॿुधायो शुक्र अल्हम्दुलिल्लाह न साईं तव्हां पंहिंजो कलाम ॿुधायो को भलो कलाम को सुरीलो कलाम भला ए ॿारनि खे जेका मां लोली ॾींदी आहे उहा यादि अथवे या उहा ईंदी अथवे उहा ॿुधायो खणी हा करदा छोने बालने देवा हुनके जे बालनू देवा हा चंदन दावे पगूड़ा वेड़िया मां जावे थन हरी बावा रंग रंगीला मारा खेडण लाग्यो रंग रंगीलो मारा खेडण लाग्यो ओ करदा या मुदिया लोली लगे थो मूंखे प्रोग्राम बंदि करो यार आरिफ कहिड़ो महिमान वठी आया आहियो इन जो पंहिंजो त टाइम ज़ाया आहे मुंहिंजो बि टाइम थो ज़ाया करे त पोइ असांखे छाजे लाइ घुरायो अथव तव्हांखे असांजो क़दुरु न आहे असां कंहिं ॿिए मुल्क में हुजूं हा न त असांजो क़दुरु हुजे हा असां तव्हांखे लोकल मिली वेंदा आहियूं न तॾहिं तव्हां असांजो क़दुरु नथा करो चङो साईं चङो नाराज़ न थियो बर्दाश्त तव्हांखे उहो ई करिणो आहे चलो भला कोई दोहीड़ो ॿुधायो हा हाणे मां तव्हांखे ॿुधायां थो अचे ई थो हाणे संभरी वेंजाई सिधो समो हा ओ बिलाल चवे गुडू वारो इमरान चवे उमान मां रिजवान चवे लाहौर मां गुलाम हुसैन चवे DH मां राजा हसन चवे फाटक खां राजा मंसूर चवे शहर मां छुटल चवे बागुटरा मां हा रहमत अली चवे दुबई मां अरे दाद बमन चवे PPA छाए वारो राशिद चवे स्टोर वारो मामो वहीद चवे मार्केट मां आफ्ताब चवे एबटाबाद मां त वरी ख़ालिद चवे जेलम मां मोहम्मद हुसैन चवे लॉकडाउन वारो इंजे करे लॉकडाउन थी वियो हा साईं छा था चवेनि इहे छा था चवेनि साईं इहे छा था चवेनि इहो इन्हनि खां तव्हां पाण पुछी अचो मां तव्हांखे नाले सुधा एड्रेस बि ॾिना साईं तव्हांखे त ॻाइण ई नथो अचे असां वटि हिकिड़ा हिते फनकार ईंदा आहिनि जेके नोटनि जे ॾाह जा हूंदा आहिनि पर तव्हां त साईं बूटनि जे ॾाह जा हा साईं
असां फनकार न आहियूं बाक़ी इहे फनकार आहिनि जेके कुझु बि ॻाइनि था उहे हिट थी था वञनि हाणे ही कलाम आहे को हिकिड़े माण्हू खां तुंहिंजो फोटू हथु कयो आहे छो फोटू हथु कयो अथई छा मसइलो हो फोटू में हा दुल्तानी फोटू सुठो न कढियो छा मसइलो हुयो फोटू में हाणे असां आशिकनि जी त खट बि टुटल आहे तॾहिं त ओताक में तालो लॻल आहे इहे कलाम बि असां चवंदा आहियूं पोइ माण्हू पसंदि कंदा आहिनि असांखे असां हिट फिट लॻा पिया आहियूं इन कमनि में हा हाणे इहो को कलाम आहे हा ॿी का बीमारी न आहे डॉक्टर इश्क जो धक आहे हण न सुयूं चाड़ न थेलियूं परेशान न थी अरे बीमार तूं आया डॉक्टर परेशान थी बस तव्हां सही कतुर न आहे तव्हांखे असांजो कतुर साईं अहिड़ी शाइरी त वड़ा फनकार ॻाईंदा आहिनि पर तव्हां हा वज़ीफ़ो बि त उन्हनि खे मिले थो न अहिड़नि वाइड़नि फनकारनि खे हा अरे असां जद्दी पुश्ती फनकार हूं असांजो अहसासु तव्हांखे न आहे हा कुझु ॾींहं अॻु में असांजे कुझु फनकारनि प्रेस क्लब अॻो अची एहतजाज कयो त बाबा लॉकडाउन सबबु असां बेरोज़गार आहियूं असांखे फंक्शन नथा मिलनि असांखे प्रोग्राम नथा मिलनि असांखे वज़ीफ़ो ॾियो हुकूमत पंहिंजा मनपसंदि माण्हू वज़ीफ़े जे लाइ ॾिना आहिनि उन्हनि खे चेक मिलिया अरे असां काॾे वञूं अहसासु तव्हांखे करिणो पवंदो साईं छड़ो हिते वेही करे ॾियारी न हणणी आहे त तव्हां बसि जेको चयो बसि उहो थी वियो अरे असांजी बि त वर्क करो अहिड़ा असांजा भला भला फनकार वीचारा वया पंहिंजो वक़्तु गुज़ारे मरणो सभिनी खे आहे साहब पर माण्हू खे इज़त करणु घुरिबी आहे उन ॻाल्हि उन महिल जंहिं महिल उहो जीरो हुजे हा असांजा सिंगर असांजा फनकार असांजा अदाकार शाइर अदीब वीचारा कसम पुरसी जी हालतनि में वीचारा गुज़ारे वञनि था उन्हनि जी कोई सहायता नथो करे अरे छो नथो सहायता करो उन्हनि जी मजबूरियुनि में उन्हनि सां कमु अचो तव्हांजा वॾा फंक्शन थियनि उते असां रिप्रेज़ेंटेटिव थी करे वञी उते सिंध जी नुमाइंदगी कंदा आहियूं सोहराब फ़क़ीर जहिड़ा फनकार वया हलिया अल्लाहु अकबर असांजा भला भला दानिशवर शाइर एतिरा भला भला असांजा सुठी शाइरी लिखण वारा अरे किथे आहे कासिर नवाज़ किथे आहे गौर गदाई हा किथे आहिनि इहे सुठा फनकार जेके सुठी शाइरी लिखंदा हुया ऐं शमन ॻाईंदो हुयो हा हाणे अॼुकल्ह त साईं बैंड थी पियो आहे हा मुंहिंजे अदल जी शादी शमन पाण ॻाईंदो अरे शमन त पाण ॻाईंदो लिखी काहे ॾिनो शाइर जो नालो ई न आहे त पोइ अव्हां अहिड़ी शाइरी छो ॻाईंदा आहियो जो दाद जे बजाए अव्हांखे थुक बुझो मिले साईं अॼुकल्ह जे असां अहिड़ी शाइरी नथा ॻायूं त कोई असांखे खंघे ई नथो इहो ट्रेंड थी पियो आहे त फलाणो चवे फलाणे पासे यारो पीरड़ो चवे टीरड़े पासे यारो साईं अॼुकल्ह जा फनकार त सचल सरमस्त खे अनवर साईं खे भिट शाह खे ॻाइनि ई नथा बाबा बुल्ले शाह खे ॻाइनि ई नथा उन्हनि जी शाइरी छो नथा ॻाइनि उन्हनि जी शाइरी ॻाइनि न उन्हनि जी शाइरी त कोई नथो ॻाए तरड़ा फनकार तरड़ा शाइर पोइ शोहरत बि उन्हनि खे उतां थी मिले हू चवनि था साईं बुज़ुर्गनि जूं ॻाल्हियूं बुज़ुर्गनि सां वयूं बसि हाणे असां पाण जेको आहे आशिकी माशिकी वारियूं ॻाल्हियूं बसि कयूं पोइ अहिड़नि फनकारनि जो छा करणु घुरिजे साईं जेके सुठा फनकार आहिनि उन्हनि खे इज़त ॾियणु घुरिजे ठीकु आहे न आर्ट खे सोलो न सम्झो वञे हिते असां वटि आर्ट खे सोलो सम्झो वेंदो आहे सिफ़ारशी जो कोई बि मुस्तक़बिल कोन्हे उहो चंद ॾींहं हली सघे थो पर उनजो मुस्तक़बिल को बि कोन्हे साईं हुकूमत खे घुरिजे त असांजी सहायता करे बजट में असांजे लाइ ऐलान त थिए थो पर असांखे मिले कुझु बि कोन थो ख़ुदा न कुझु अहसासु कयो वञे लॉकडाउन सबबु शादियुनि जा प्रोग्राम बि नथा मिलनि बेरोज़गारी लॻी पई आहे हा हीअ अखतारो चपड़ी खणी घर गदा कंदो आहे तॾहिं पेट जो गुज़र सफ़र थींदो आहे असांजा हालात अहिड़ा आहिनि साईं मुंहिंजी गदागरी जो टाइम थी वियो महिरबानी साईं देवन नाले अलाजे नाज़रीन ही तकड़ो फनकार नबू नोलाई कुछ तल्ख ऐं सचियूं ॻाल्हियूं करे वियो वाकई अॼु जे दौर में सिंध सकावत ऐं सुठी शाइरी खे विसारे कुझु ज़लील क़िस्म जा फनकार मौसीक़ी खे तबाही जे किनारे ते पहुचाए चुका आहिनि सिंध सकावत खाते खे घुरिजे त अहिड़नि ज़लील फनकारनि ते पाबंदी आयद करे त जीअं सुठी ऐं मयारी शाइरी ॻाई वञे
ऐं नौजवान नस्ल तबाही खां बची सघे। नाज़रीन, हाणे लबाड़ स्टूडियो मां पंहिंजे मेज़बान आमिर सुमरो खे ॾींदा इजाज़त। इंशाअल्लाह नेक्स्ट प्रोग्राम में कंहिं ॿिए किरदार सां मुलाक़ात थींदी। सिंध सलामत, साथ सलामत।